అజోపి సన్ అవ్యయాత్మ అజోపి సన్ అవ్యయాత్మ టు ఎన్స్ స్ట్రెస్ నాకి నా ఒత్తు ఒత్తి చెప్పాలి భూతాన భూ మహాప్రాణ భూతాన మీశ్వరోపి సన్ మీశ్వరోపి సన్ భూతాన మీశ్వరోపి సన్ అజోపి భూతానామీశ్వరోపి సన్ అజోపిత్నామీరోపి కృ వెరీ లైట్లీ కృ తేలిగ్గా చెప్పాలి ప్రకృతి అంటే తప్పు ఇట్స్ రాంగ్ టు సే ప్రకృతి షుడ్ సే లైట్లీ స్వామధిష్టాయప్రణప్రణ స్వామధిష్టాయ

सम्भवाम्यात्ममायया अजोऽपेयात्मा अजोपे सन्नव्ययात्मा अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामेश्वरोऽपि सन् भूतानामीश्वरोऽपि सन् भूतानामीश्वरोऽपि सन् अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामेश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय प्रकृतिम् स्वामधिष्ठाय प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया सम्भवाम्यात्ममायया सम्भवाम्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया अजोऽपि सन्न व्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् स्वामधिष्ठाय संभवाम्यामया भूतांग बींग्स ईश्वर सन्दो ई एम द लाड स्वाम प्रकृति मई पवर् ऑफ नेचर्षा कंट्रोलिंग इिट आत्मया बै मईओन Illusory power, Sambhavami, I manifest. I am beyond birth and death. I am the Supreme Lord, yet, assuming the three gunas which constitute and control all creation, by my own power of illusion, I manifest in bodies. Ajaha, Janmalenivarni, Abhyayatma, Shashvatunni, భూతానం సమస్త ప్రాణులకు ఈశ్వర సన్ అపి ఈశ్వరుడినే అయినప్పటికీ స్వాం ప్రకృతిం నా ప్రకృతిని అధిష్టాయ అధిష్టాయా అధీనంలోంచుకుని ఆత్మమాయయా నా చేత సంభవామి అవతరిస్తూ ఉంటాను నేను జన్మమే లేనివాడిని జ్ఞానస్వభావుడిని సర్వభూతేశ్వరుడిని అయినా దేని వశములో ఈ జగత్తంతా ఉంటుందో అటువంటి త్రిగుణాత్మకమైన ప్రకృతిని వశము చేసుకుని నా మాయచేతనే శరీరాన్ని ధరిస్తున్నాను అజోపి సన్నవ్యయాత్మా అజోపి సన్నవ్యయాత్మా అజోపి సమా అజోపిసన్నవ్యయాత్మా అజోపిసన్నవ్యయాత్మా अजोपि सन्नव्ययात्मा अजोपि सन्नव्ययात्मा अजोपि सन्नव्ययात्मा अजोऽपि सन्नव्ययात्मा अजोपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् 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 भूतानामीश्वरोऽपि सः अजोऽपि सन्नव्ययात्मा व्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् अजोऽपि सन्नव्ययात्मा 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 भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय प्रकृतिं स्वामधिष्ठाय प्रकृतिम् स्वामधिष्ठाय प्रकृतिम् स्वामधिष्ठाय प्रकृतिं स्वामधिष्ठाय प्रकृतिं स्वामधिष्ठाय प्रकृतिम् स्वामधिष्ठाय प्रकृतिम् स्वामधिष्ठाय प्रकृतिम् स्वामधिष्ठाय प्रकृतिम् स्वामधिष्ठाय संभवामह्यात्ममायया सम्भवामह्यात्ममायया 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 सम्भवाम्यात्ममायया सम्भवामह्यात्ममायया सम्भवामह्यात्मायया सम्भवाम्यात्मायया सम्भवाह्यात्मायया सम्भवामह्यात्मायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामह्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामह्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवामह्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामह्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवां ह्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवामह्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाह्यात्ममायया प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाञ्यात्ममायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्मायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्मायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्मायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवामह्यात्ममायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवामह्यात्मायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्मायया अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिम् स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्ममायया